श्री हनुमत्ताण्डव स्तोत्रम ध्यानम वंदे सिंदूरवर्णाभं लोहितांबरभूषितं रक्तांगराग सौभाग्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनंदनं सुभक्तचित्तरंजनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकंठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुखसंकितं सुकंठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्रलंगनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन संख्यकृत् द्विदेह जातितापहृत् सुकंठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकंठ आपतारकां रघोत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः प्रलंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्रांगनंदधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वंदे सिंदूरवर्णाभं लोहितांबरभूषितं रक्तांगरागसौभाग्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनंदनं सुभक्तचित्तरंजनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकंठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुखसंकितं सुकंठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न
इति प्रलङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकम् नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघोत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्रलङ्गराजसत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्रलङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः
कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनम् रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघोत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र
सर्ववंशनाशनम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकताप हारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यता यया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजाम् निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत्सु चेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीशराजसन्निधौ विदहजेश लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकताप हारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यता यया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजाम् निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम्
इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभुः प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं
सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदहजेश लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकम् समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन संख्यकृत द्विदेह जाति तापहृत सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकताप हारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघोत्तमो विदेहजाम् निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागसौभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरम् भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं
निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदः जेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत् विभीषणेन सङ्ख्यकृत् द्विदेह जातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमालिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनं रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघोत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृताम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं सोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भासितं निशम्यवान् राधिनाथ आपसं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितो कृतो हि कोसलाधिपो कपीसराजसन्निधौ विदः जेष लक्ष्मणो समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमः कपीसनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिसमाद्रिगर्वहृद् दृशास्य वासनासकृत्
विभीषणेन संख्यकृत द्विदेह जाति तापहृत सुकंठ कार्य साधकम नमामि यातु धत्तकम नमामि पुष्पमौलिनम सुवर्ण वर्णधारिणम गदायुधेन भूषितम किरीटकुण्डलान्वितम सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशनम् रघूत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकताप हारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महायशः यतायया दयोर्हितं यभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघोत्तमो विदेहजां निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इदं स्वं कुजेन्हिनः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः त्वलङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि यस्य नुस्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्।